देख भी लेंगे तो के बात होगी, जो हल इसका है ना, वो हल उनका होगा। और मैं सीमेंट ले आऊँ। बेटा, के बात हो रही है घर में? क्यों लड़ाई हो थारी दोनों की? बाबू, मैं लड़ती कोन्या उनके गेले। इब एक बात बता माँ, 6-6 महीने में, 5-5 महीने में दो दिन तो ही आवे हैं। मन्ने के गलत बात कह दी? चाहे मन्ने ले चालो, चाहे आप ही आड़े काम कर ल्यो। तो बेटी, ये आराम तै कहण की बात होवै है। तम जे नू लड़ोगे तो नू अच्छा थोड़ी लागे बेटा। माँ, लड़ती कोन्या मैं, मैं तो उनते प्यार ते कहूँ हूँ, पर मेरे सर पे चढ़ जावे, मन्ने किमे किमे कहण लाग जावे है। के कहे तने? वो ये सुनाए जावे। माँ, तन्ने तो बेरा है, आदत है उनकी बोलण की। बेटा, वो तेरे तै बहुत ज्यादा प्यार करे है, समझे? तेरी मारी तो वो अपने घरक्यां ने भी छोड़ रह्या, सारी जमीन जायदाद सब किमे छोड़े बैठ्या है। तो बाबू, मैं याड़े इकल्ली पड़ी, मैं किसके खातर पड़ी हूँ? उसे खातर तो पड़ी हूँ ना। मेरा के धरया याड़े, वो तो साल 6 महीने में आवे। तो कोई बात ना बेटा, दुनिया फौज में भी तो लाग रही है, साल साल में भी तो आवे है। वे लुगाई के सबर ना करती? अर तू एकली क्यूकर सै? छोरा रह्या, इब तो मान ले छोटा है, काल ने बड़ा भी होगा। अर बेटी, बाळक बड़े होने तो घणे खर्चे होया करे, सब किमे चाहिए। अर इब अपना टाइम थोड़ी रह रहा है जी, जो थोड़े ही पीसां में सध जा। ठीक है तेरी माँ बेटा, इब ना ए कमाओगा तो बता घर कुकर चालेगा? तो बाबू, अपने देश में के थोड़ा काम है, 2 रुपए कम कमा लेगा, कम ते कम म्हारे धोरे तो रहेगा। तो बेटा, मन्ने नू बता, तेरी मारी देख उसने सरकारी नौकरी लाग रह्या था, वा छोड़ी, ये विदेश गया है, तो थारी खुशी खातर तो गया होगा वो। बाबू, डुगू की या उम्र है बाप का प्यार मिलण की, अर इब्बे उसने बाप का प्यार ना मिला तो फिर कद मिलेगा? नैना, या तेरी खामखा की जिद है। 2 रुपए कमाओगा तो घर ने काम में आओगा, ठीक है? इब तेरे धोरे बैठा रहेगा तो के होगा बेटा, बता। अर काल ने के बेरा वो उरे आ भी जा, काम धंधा उरे भी सेट हो जाए, अर के बेरा वो थमने ले जा। थोड़े सबर तो कर। और कितना सबर करूं माँ, 2 साल तो हो गए उसने। तो बेटा, कोई बात कोनी, आपस में जिंदगी नुए ना बीते, समझौता करना पड़े है। और समझौता ना करोगे तो कुकर घर चालेगा? बाकी हम उससे बात करांगे, ठीक है? कोई ना कोई राह गोंडा काढांगे, या तो वो उरा काम कर ले या तने ले जा। लेकिन बेटी, कलेश करना कोई हल नहीं होता, बैठ के बात हुआ करे। वो 2 दिन खातर आवे बेचारा, तू सारी हाण उसने कलेश में काढ दे है, फिर कौन सा फायदा होगा? इतना उनने टाइम ना होता जो मैं उनने फोन पे कह दूं। और 2 दिन खातर आओ ना बाबू, जदे मैं कहूं उनने कि मन्ने ले चालो उड़े या फिर याड़े रहन लाग जाओ। हाँ, तो या ए चीज बेटा कहण का फर्क सै। जे तू थोड़ा प्यार तै कह दे। प्यार तै कहोगी तो उसके भी नू लागेगा कि हाँ भाई, तेरी घरआली, तेरा बालक है। और तू आंते लड़न लाग जाएगी तो वो सोचेगा, ठीक सै भाई, उड़े पड़े बढ़िया। आदमी का मन जीतना मुश्किल बात हो सै बेटा। माँ, मन्ने बतेरे दिन कह के देख ली प्यार तै भी, प्यार तै मानता तो कोन्या, जद छो में बोल लूं हूँ। हाँ, तो तू तेरे छो ने कंट्रोल कर थोड़ा, ठीक है? हमने तेरे तै ज्यादा वो बेटा प्यारा है। आई समझ में? वो बापां ने भी छोड़े बैठा तेरे खातर। ठीक है माँ। नू बता, मजा आया ना फिल्म देखण में? के मजा आया था, हंसी मजाक की थी। ओहो, नू करिए, अगला शो लगेगा ना, वो जो लव सीन नहीं होया करे, अच्छा। उसकी है। ठीक है, फिर जल्दी सी लेके चाल पड़ियो। अर नू करां तो आज शाम ने वो कैंडल डिनर करां। जद आप। ठीक है, फिर शाम ने चालांगे। अर देख, घर आ गया, छोड़ दे। क्यों? भाभी देखे, के सोचेगी? तो देखण दे, धणी भी रहे। आगे के? हाँ भाभी। ये भी इसका मैं बोझ रखी। के करण लाग रहे हो? अरे किमे ना, ये कपड़े सुखाने थे। कोनी भाज के जांदा, ये तो घर ना आ गई। समझाण तो लाग रहे हो। आज ही बावली है। हाँ, तो फिर के बात होगी? यो मेरा बटेऊ और मैं इसकी बहू, चाहे हम कोली भर के चालो। देख, थोड़ी ही मान मर्यादा होया करे रिश्ते की। और ऊं भी अड़ोस पड़ोस देखेगा तो के कहेगा, गाम का माहौल है यो। शहर कोनी भागवान। कोई ना, या तो बालक है, आ जाओ, रोटी घाल दूं, खा लियो। रोटी तो हम बाहर खा आए। अच्छा, खा आए के? चलो, और मैं तो न्यू कहूँ थी, म्हारी सांझ की भी रोटी ना बनाइयो। आज म्हारा कैंडल लाइट डिनर का प्रोग्राम है। आपने बुरा तो नहीं लागेगा कि इबी भी बाहर खाए और शाम ने बाहर खावांगे? अरे, इसा कुछ कोनी। अरे, ये तो थारे खेलण खावण के दिन है। जब मैं ब्याही आई थी, तो मैं भी भतेरी घूम्या करती बाहर जाके। हम तो घर में कदे रोटी नहीं खा के देखी सारी हाण। अर ऊं भी, यो के रोज रोज छुट्टी आवै है, 2-2, 3-3 महीने में आके बड़ै है यो, 6-6 महीने भी लगा दे है। बढ़िया है, जाओ फिर कर लो आराम ही। ठीक है, चल। ओ तेरी का है, तेरे चोचले। देख, वैसे तो है ना, भाभी खुले विचारां की है, नहीं तो ऐसी वैसी होवे ना, तो न्यू कहे, "देख, क्यूकर मास दे हांडण लाग रहे हैं, हाथ में हाथ घाल के चाल रहे हैं।" वो तो ठीक है, उन्ने ना कही, और जे कह भी देवे तो मेरे कोई फर्क ना पड़े। दूसरे गेल तो ना हांडती, अपने खसम गेल हांडूं हूँ। चल ठीक है, मैं थोड़ा थक रहा हूँ, मैं मुंह हाथ धो के आऊँ। ठीक है? ठीक। हेलो, मैं थारे ते कितनी बार कह रखी है, जद वो छुट्टी पावे ना तो फोन मत करया करो। ए, न्यू देखे के घंटी मार ली? तो घंटी मार ली तो इसका मतलब यो भी है कि मैं फोन नहीं ठा रही तो कोई बैठा है धोरै। यो ना है कि मैं फोन कर कर के। मैसेज तो छोड़ सकै है। हाँ, तो वो धोरै बैठे थे मेरे, क्यूकर छोड़ देती मैसेज? और मैंने थारे ते कोनी कही थी कि वो छुट्टी पा रहा है, फोन मत करो। एक तो ना, आराम से बात कर। आराम ते नहीं, अगर जो उनने बेरा लाग जावे ना, फिर बेरा तो लाग जावे। एक बात बताइए, वो जरूरी है कि मैं? जरूरी तो आप ही हो, मैं न्यू ना कहती वो जरूरी है। फिर क्यों बकवास करना है, उसका नाम ले लेगी बार बार आके? बकवास ना करती तो बकवास तो आप भी करो बार बार फोन करके ना। मैंने जद न्यू कही वो छुट्टी पा रहे हैं, छुट्टी पा रहे हैं, फोन मत करियो, मैसेज मत करियो, कदे वो देख ले, पर नहीं, किसी की सुननी नहीं होती। तो ना छेड़ मेरा, मेरी मजबूरी है तो थोड़ा रहना है। हाँ, मैं तन्ने किसी के साथ ही कोन देख सकूं। बस तेरी यही तो बात, मेरा सारा छो ढीला कर देवे है। मन्ने बेरा था मेरे ते घणा ही प्यार करो हो। ठीक है, वो आगे, वो भी मुंह ही धोण जा रहे थे बस। ठीक। और सुनो मेरी बात, फोन मत करियो और ना मैसेज, उनके जाते मैं अपने आप कर लूंगी। ठीक है, सुने, शायद आप एक चीज भूल रहे हो। क्या? बोलो जल्दी। आपके याद कोनी? हाँ, याद है मेरे। एक बार जाण तो दो इन्हें, मैं आऊंगी मिलण। मैं न्यू कहूँ था भागवान, छोरी ब्याह दी, दोहता हो गया, चाल एक दिन हरिद्वार नहा आवांगे, घूम भी आवांगे इस बहाने। जिस हिसाब तै छोरी चाल रही है ना, वा नुहा देगी अपन इकट्ठा हरिद्वार इब तो। बात तो ठीक है, इसके लक्षण तो दिखे हैं। असल में शुरू तै जिद्दी रही है, एकली है, लाड प्यार पूरा मिल्या है, जो चीज चाहिए वा इसने टाइम पर मिली हर एक चीज। छोरी का सबतै बड़ा सपना होया करे कि उसने अपना पसंद का बर मिल जाए। हमने तो वो भी काम पूरा कर दिया। और फिर इनकी लड़ाई किस बात को, म्हारी या समझ में नहीं आती। या न्यू चाहवै है कि बटेऊ मेरे पल्ले का बंध्या रहे। इब आदमी कमाण धमाण नहीं जावैगा तो घर क्यूकर चालै? सही बात सै तो। और वो शुरू तै कहंदा आया बटेऊ, अक मैं सरकारी नौकरी भी ना करूं, उसकै लात मार दी, उसका सपना था विदेश जाण का, दो पैसे चोखे आ जाएंगे, इसका भी घर सुथरी ढाल चल जाए, वो अपनी आगत देख के चल रहा है। या तो ना देखती अपने आली। बात तो तेरी ठीक सै, देखती तो कोन्या, फिर करां के? 70 बर तो समझा ली, ना तो बालक कदे तो किसे की तो माने, या तो किसे की भी ना मानती। एकला बेचारा ऊं हो गया इसके चक्करां में, माँ बाप तै बोलचाल सै नहीं, या कलेश राखे, मन्ने तो चिंता होई रहे छोरे की। मेरा आप न्यू रहे सै, अक बेटी दी थी, बेटा मिल गया, और इतना संस्कारी और इतना लायक बेटा किस्मत आल्यां ने मिल्या करे। तो देखो भाई, किस बड़ जिंदगी पार हो सै। मन्ने तो इस समस्या का कोई हल ना दिख रहा दूर दूर तक। तो कोई लड़ाई झगड़ा हो तो आदमी सुलझेड़ा भी करवावे, आपां कर के सकां, समझा सकां, हाँ, मानना तो भाई इनने है। बिल्कुल। और या छोरी मानने ने तैयार नहीं बिल्कुल भी। आपां न्यू कर ल्यां तो। के? इसने महीने 20 दिन में ना 10-10 दिन खातर ल्याणी शुरू कर द्यां, थोड़ी जगह की पलटी होगी ना, तो फिर इसका दिमाग काम करण लग जा। या बात तो ठीक है कि मेरा जगह बदली का इसके दिमाग में किमे फर्क पड़ जाए। इन्हें बुलाए लिया करांगे फिर अपने उरे। कोई या आ जा, कोई आपां हो आवां उठे। नुए रल मिल के इतनो बटेऊ भी आण का लावा लाग जा, वो भी फिर एक आध दिन बीच में आ जा, इसका भी मन बहल्या रहेगा। अर ना तो बालक होया पाछे माँ का मोह पड़ जा है बालक में। इसने वो भी चिंता कोन्या के ले तेरा छोटा बालक सै। आप नू करियो, कल जाके सवेरे सवेरे अर ले आओ उसने। चल, मैं सवेरे जाके ले आऊँ उसने। हफ्ता दिन रुकेगी ना, हफ्ता 10 दिन, तो ठीक हो जाएगा। हाँ, ठीक है, मैं तड़के चले आए जाऊंगा, फिर क्यों ढील करी। ठीक है। हाँ, हो जाएगी वो 5-7 दिन खातर, मन और सा हो जाए आदमी का। हाँ पापा जी, हाँ मैं, हाँ पहुंचा दूंगा। हाँ नैना तै दे रहा हूँ मैं पैसे। हाँ बैंक गिरवा देगी। हाँ निकल रहा हूँ मैं तो। ठीक है, नमस्ते। मेरी बात सुन, ये 1.5 लाख रुपये पापा के अकाउंट में डलवा दिए, ठीक है? और ये 60,000 रुपये हैं, ये तेरा खर्चा। और कोई कम बेसी हो ना, बता दी मेरे पे। मैं चालूँ, मेरी फ्लाइट है। ठीक है, ध्यान राखियो अपना, और पहुंचने के बाद फोन जल्दी जल्दी करया करो, थमने टाइम ना लागता जमा भी उड़ै जाने के बाद। अरे तो लंदन जाऊं हूँ, ठीक है, नू कोनी कि मैं परले पाने में जाऊं हूँ। भूल गए क्या आप? लंदन तो आप पहले जाया करते, पहले करया करते काम, इब तो आप दुबई करो हो। अरे बावली, जाना तो दुबई है, एक बार छोटा काम है लंदन, वह मीटिंग अटेंड करके और फिर लिकड़ूंगा। मैंने तो सोची आप दुबई ए जाओ, बाकी जित भी जाओ अपना ध्यान रखियो और बताते रहियो मने, इब उड़े की मीटिंग करने लाग रहे हो, इब उड़े की करने लाग रहे हो। अरे तेरा ये ख्याल रखना ए तो म्हारा है मने, ये मैं घर ते जाऊँ ना, मने घर की कोई टेंशन कोनी, क्योंकि तू संभाल लेगी। मैं तो संभाल लूंगी, पर मेरी एक बात ध्यान तै सुन लियो। इब तो मैंने कुछ कोनी कही, कोई बात कोनी, पर अगली बार आओ ना, चाहे तो मन्ने लेके जाइए उड़े, या फिर थम ए आड़े काम सेटल कर लियो अपना। देख। अरे इस बात पे मेरे पे रोज रोज लड़ाई ना होती, एक ही बारी समझ जाओ। ठीक सै तो देख, तेरे मेरे में झगड़ा बेशक होता हो, पर उससे ज्यादा प्यार है। अरे देख, मुंह फुला के विदा ना करे, राजी राजी विदा कर दे मने। ठीक है। चला। ठीक काम हो गया, चला गया सुसरा। नहीं आया पाछे मेरे जी निराश ए रहा करदे, फोन भी टेम देख देख मिलाना पड़ा करदा। मन्ने भी इब जमा शांति मिल रही है वो जाए पाछे, ना तो किसे की भड़क और ना किसे की टेंशन। अपनी मर्जी तै तो आ जाऊं तेरे तै मिलण और मर्जी तै घर नै चली जाऊं। और एक बार उसकी मैं इतनी सुनाया ना करती। अरे ठीक सै, छुट्या पेंडा। एक बात बताऊं के? एक नहीं, आज तो दो बता तू, तेरी ए सुनण दी बैठी हूँ मैं। मैं नू कहूँ था, तन्ने भड़क लेने की जरूरत है के है? तेरा यार तेरे साथ ही बैठा रे, तू बस मेरी गैल ही रह, काल से मैं आप खटा दूंगा। सारी छोड़, नू बता, आज शाम का के प्लान है? आज तो मौका मिला है कितने दिनां में मिलण का। प्लान के हो था, क्लब में चलांगे रात ने, खावांगे, पीवांगे, ऐश करांगे। मैं दिखाऊं तन्ने आज जन्नत के हो है। अरे एक बात बता दूं, 60,000 रुपये वार के गया आज मेरे ऊपर, our new बोल्या, और चाहिए तो फोन कर दिए। रुपये की चिंता है, रुपये तो मैं भी मंगा लूंगा किते ते, बाकी ठीक सै। एक तो किसे पे मांगे और एक तेरी नार पे खुद लुटा के जावे। या बात तो ठीक कहे तू, आंधा धन अच्छा हो है, चाहे किते आंधा हो। और फिर जद तो मैं कहूँ थी, प्लान सोच तू, बाकी रुपये मैं आपे ले आऊंगी। प्लान तो पूरा रेडी कर रखा है। अरे ये है ना, सूट सलवार ना पहरया कर, तेरे पर जमा भी कोन जचे। नू लागे है जणी बंधन में बांध रखी हो किसे ने। क्यों टेंशन लेनी है, सांझ नै जाते जाते खरीद लेंगे, जो तू कहो वो है। चल तो। चल। और कोई बात रह गई हो तो कर ली बे, गाड़ी में बैठे पाछे मेरा न्यारा सुरूर हो जा है। हाँ, उस सुरूर में तो मन्ने भी डूबना है। कई दिन हो गए थे बंधन में, अरे खुल के नशा करूंगी। ठीक सै, चाल इब रात का काम जचावांगे, पहले ते प्लानिंग कर लेंगे पूरी। बेरा नी किसने तोड़ दी। इसे सुथरे फूल खिले रे, अरे इबके तो पांच खिले रे इकट्ठे। कच्ची डाली तोड़ दी जमा। ए, कित जा रही थी तू? कित्ते जा रही हो, तन्ने मतलब? तू किस तरह टेढ़ी बोली जा है? कोई तो ढंग से बोल लिया करे। तेरी जेठानी लागूं मैं। फिर जिठानी लागे तो सिर पे बिठा लूं? ज्यूकर मेरी भाषा है, नुए बोलूंगी। ए भाषा तो ठीक ए थी तेरी, आजकल पायां तले किमे और आ रहा है। अर या तू कोनी बोलती, किते ना किते बाहर हांडे है, उनका असर बोले है। अर सुन, घर में रह लिया कर, फायदा में रहेगी। क्यों हांड लिया करूं कम, मेरी मर्जी, कित्ते हांडूं, तन्ने के मतलब है? देख। अर तू कौन होई मन्ने रोकणिया? मेरी बात सुन, राज था उसका गैल जाया करती, मन्ने कद्दे नहीं रोकी। जब तै वो बाहर गया है, तेरा घर में पां नी टिकदा। कै दिन हो गए देखदियां नी, थोड़ी बहुत तो शर्म होगी। मेरी बात सुन, तेरा राज तो साल 6 महीने में आवे, इसका मतलब कमरे में बंद करके पड़ी रहूं के? ये तो तन्ने जाणा कड़े है, तू कौन सा, तू उड़े भाई के फली फोड़ के आओ से तू? अरे इतना हांडना ठीक कोनी होता, मैं भी तो सारे दिन घर में रहूं सूं। तो तू तो सती सावित्री है, या ए कहवाणा चाह ना, अर तन्ने मेरे तै कहवा ली। तन्ने भीतर रहना पसंद है, तू अपने भीतर रह। मेरी मर्जी है, चाहे मैं पार्कां में हांडूं, चाहे किसे लुगाई धोरे बैठूं, चाहे किते दुकान पर जाऊं, तन्ने उसका कोई मतलब नहीं होना चाहिए, समझ गई? मैं तो समझ गई। समझ जाओगी तो फायदे में रहोगी। अर ये तेरी फालतू की बकवास सुणन ती ना खड़ी मैं आड़े। मेरा दुखै सिर, अर या चाली मैं भीतर। चा बनावे तो दे दिए, ना अपने हांड। ना, भीतर जाण की के जरूरत है, 2-4 घंटे और रह आवे बाहर, शाम ने कट्ठी आ जांदी। और कट्ठा आण की करना के है, राज आओगा जब बड़ जाइए घर ने, के जरूरी है। हाँ तो ठीक है, मेरे भी घर में रह भी के रहे है, रुक्के मार मार के ना सुनावे। तो आराम तै चली जा, रहण ना के तू और किते जाएगी चाल की। करना पड़ेगा फोन राज धोरे। न्यू क्या चाचा, राम राम। ठीक सै बेटा? हाँ, ठीक ठाक है। आप सुनाओ। बस मैं भी ठीक ठाक सूं। न्यू अचानक तै? बस न्यू आ गया था, मैं बटेऊ गया, 5-7 दिन खातर ले जाऊंगा छोरी ने। 5-7 दिन के चाचा, मैं तो न्यू कहूँ राज ना आवे इतने उड़े राख ल्यो। ऊं भी बालक सै, घर आया डटदी कोनी, किमे कह द्यूं तो फिर इसने भूंडी लागूं हूँ। घर ने ना टिकती? कोई बात कोनी बेटा, मैं समझा दूंगा। और जितना दिन डटेगी, रह लेगी उठे। डटेगी क्या तो कोनी चाचा, माँ बाप सो थम, घर सै उसका, आराम तै रह लेगी वा। और ठीक कोनी, गलियां में को वाए बात सै, लुगाई के बेरा के के कहण लागी। हाँ, ठीक बात सै बेटा, बाहर न जाएंगे तो बाहर के तो कहवाएंगे। मैं समझा दूंगा कि मैं, उसकी माँ समझा देगी उसने। ठीक, मैं भेजूं हूँ उसने और चा ल्याऊं बना के। हाँ, ठीक सै। नहीं, नहीं। इसी की बात होगी भाई? वो आ रहा है तेरा बाबू। बाहर न जान लगी। कित जा? पड़ोस में चली जांदी होगी और तो कित जा। चलो, ये पूछ लेंगे, चाल पड़ेगी, रह आओगी। बाबू, नमस्ते। नमस्ते बेटा, आजा बैठ जा। और ठीक सै? ठीक है बाबू, थम बताओ, न्यू एकदम तै क्यूकर आए? बस न्यू आ गया था, अक मैं बटेऊ तो गया, चल मेरे गेल्या चाल पड़िए, तेरी मम्मी भी याद कर रही थी। चाल पड़िए? और? ना बाबू, थमने तो बेरा है, डुग्गू स्कूल में जाण लाग गया इब। वो तो बेरा है बेटा, तो इब के वो पढ़ण की उम्र सै उसकी, खेल लेगा वो भी उठे। ना बाबू, मेरा जी ना लागे, मैं तो याड़े रहूंगी, मेरा याड़े जी लाग जावे इब तो। अच्छा, इब हम न्यारे हो गए हैं, पराए हो गए, जो उठे जी कोन लागे रे बावली, इब ताई उठे ना रही थी तो। तो बाबू, जब थारा जी ना लागा था मेरे बिना, तो फोन कर लियो, और आण की भी के जरूरत थी? कोई बात ना, हो ले तैयार, चल, चाल पड़िए। बाबू, मैं ना जाती, कितनी बार कहूँ, आड़े ठीक हूँ अपने घर ने, और जाके करूँ भी के? ये मेरा जी लागे लाग गया, इब तुम कहो चाल, पहले तो ना कहा करते या बात। चलो बेटा, म्हारे तै किमे बात कोनी, तू राजी हो तो? मैं तो जमा राजी हूँ बाबू। और न्यू एकदम तै आए, फोन फान कर लियो और। बस न्यू तेरी माँ का जी कर रहा था, न्यू बोली, लिया छोरी, लिया, जिद आ गया था। बाबू, माँ तै न्यू कह दिए। हाँ। मेरे तै मिलण का जी करे, बात करण का जी करे, तो फोन कर लेगी, और ना याड़े आके मिल जाओगी एक दिन। ठीक सै बेटा, कह दूँ। डुग्गू ठीक सै ना? डुग्गू ठीक है बाबू, बाहर खेलण लाग रहा है। ठीक सै बेटा। रोहित, मजा आ गया जमा। अपने गैल रहेगी ना, तो नुए गाचे काटेगी। मैं तो न्यू कहूँ, जितो राजा है ना, उत्ते रहो। ये जो जिंदगी है ना, मैं इसतै बाहर नहीं निकलना चाहती। अपने बीच में कोई आ गया ना, तो उन्हें जान तै खत्म कर दूंगा। सीधी टिकट कटेगी ऊपर की। जिस गैल माँ पर उस दिन गए थे ना, वो मन्ने अच्छा ना लाग्या। बस पीण पीण की थी। कोई ना, तै आंगली कर, इन्ने चालांगे। हाँ। तै राजी तो मैं राजी। एक बात बता मन्ने, तू मन्ने जन्मदिन पे के गिफ्ट देगा? जो तू हमेशा कहा करती, तेरी फेवरेट चीज, जो एक डोज लेती सीधा चोट्टे होण सा बाजै, इंजेक्शन। सच्ची? चलो, तुमने मेरा यो सपना ही पूरा कर दिया, जो मैं थारे तै हमेशा कहा करती कि सारी चीज सिखा दी, बस एक वो नहीं सिखाया। कोई ना, वा चीज अपणे दूर थोड़ी है। ले, कमी रह जा तो फोन कर दिए। मन्ने लागे आज तेरे नशे हो गए। आज तेरी भी छुट्टी कर दी मैंने। आराम से। ये मन्ने न्यू समझ में ना आती, बाइक तू चलावेगा या मैं चलाऊंगी, या पर दोनों ना बाइक चलावेगी। चलो। इससे कहूँ, हमने तू चलाइए, हम तो नहीं चला सकते। रुक, रुक। तुम्हें फोन फान आया? मन्ने ना करे श्याणा फोन। क्या ना करूं थी मैं? गया गुआ खाली भेज दिया बाप, बता शर्म ना आई उसने। बेरा ना इसके दिमाग में क्या होंदा था? पापा नमस्ते। अरे। चाणचक दिन ही ना कोई फोन फान। बस पापा जी, काम में ऐसा था, मन्ने तो आपका आना ठीक समझा। इसी की बात होगी? मैं उत रह्या करता, जब भी वा कदे शांति तै बात ना करे, बस हमेशा लड़ाई के मूड में। कितनी समझा ली, कितनी प्यार तै बात कर ल्यूं, पर ना, उसका तो मेरी सारी बात सिर के ऊपर कै जा है। अर भाभी ने बताई उसकी हरकत, फिर मैंने न्यू इग्नोर कर दी। हरकत बताई? हाँ, अर जब मेरे यार दोस्तां के फोन आण लग गए ना, जब फिर उत्ता तो मैं आया। इसी के बता दी उनने? जिक्रा तो मेरा आगे भी करया था मनीता ने, फिर मैंने समझाई भी घणी है वा। ले आऊं था मैं तो उरे, वा उरे आण ते भी नाट गई। उरे क्यूकर आ जावे, मन ना लग जावेगा। उत घूमण ना यार मिल रहा उसने। कोई बात ना बेटा, हम गलती मानां हां उसकी ओड़ ते। देखो पापा जी, मम्मी जी, हाथ जोड़ के गुजारिश है, इस तै आगे देख, इस रिश्ते ने मैं ना बढ़ा सकता। मैंने खूब कोशिश कर ली, खूब समझा ली, प्यार तै बात कर ली, पर ना, उसका काम तो चिकने घड़े तै भूंडा हो रहा है। ना बेटा, इसी बात नहीं करया करे, हम तो जाणां हां, अर म्हारे के है इसके बिना, तू ही हमारा बेटा है। बेटा, हमने तो बेटी दे के बेटा मिल रहा था, अर इब यो फैसला करोगे तो इब हम के कर सकां? तो फिर थम ए बता दो, मैं इस रिश्ते ने निभाण खातर के कुछ ना कर रहा। बेटा, मैं सारी समझूं हूँ, फिर मैं तो न्यूए कहूँ हूँ अक भाई थम उस बालकां नै देख के अपने दिन काट लो और के करया जा। हाँ, इब साल 6 महीने में आओ और 2-3 महीने में आण लाग जियो। बस पापा जी, मैं अपने बेटे कानी देख के जी रहा हूँ, नहीं मन्ने इसी खास जरूरत कोनी इसकी। बेटा, छोटी मोटी बात तो घर में होंदी रहे, इब छोटी बात नै बड़ी बना के के फायदा है? और बेटा, जै ना निभती दिखे तो एक काम कर लो आप, तो दोहतण म्हारे धोरै छोड़ दो और थम उसनै गैल ले जाओ, घर में लड़ाई तो ना होगी कम से कम। सही बात कहवै इसके पापा। तो वा तो मन्ने एक आंख देख कर राजी कोनी, बेरा कोनी उसके के फितूर बढ़ रहा है, के चाहवै है। या ए तो म्हारी समझ में ना आई। अरे खूब समझा ली हमने, जा के भी समझा ली, बुला के भी समझा ली, फोन पर समझांदे रहवां हां उसने, फिर भी उसके दिमाग में के बड़ रहा है, राम जाने। तो आप बता दो मन्ने के करणा है। देखो, आपके फैसले नै मैं ठुकरा ना सकूं। आप मेरे माँ बाप तै बढ़ के हो। मैं तो आप तै या ए विनती करूँ हाथ जोड़ के, कोई एक मौका दे लियो उसने। ठीक सै पापा जी। किमे चाह पानी बना। हाँ, मैं ले आऊँ। नैना? कौन नैना? तू नशा कर रही है? नशा कर रही है तू? कौन है तू? मैं राज। खो गया राज। किसका राज? राज, मेरा राज मैं खुद हूँ। मेरा राज। कोई नहीं, तेरे तै सुबह बात करूंगा। ये तो पड़ जा तू इनने। पड़ तो तू गलत संगत में रही है, मन्ने नू नहीं बेरा था तू इस हद तक चली जागी। नशे भी करण लागी तू। राज, आप कद आए? वाह, तन्ने तो नू ए ना बेरा, मैं कद आया, तू अड़ै कद आई। नैना। डुग्गू, डुग्गू, डुग्गू कित है? कितना टाइम हो गया? स्कूल में गए हो आप? आप ही आए होंगे ना? अच्छा, हाँ, वो जीजी ने भेज दिया होगा स्कूल में ना। जीजी तो शायद घर ने जा रही। मन्ने तेरे तै या उम्मीद ना थी कि तू इस कदर गिर जाएगी। बहुत गलत कर रही है तू। और रही बात डुग्गू की, तेरा नशा ए ना टूटता, तन्ने नू ए ना बेरा कि डुग्गू तन्ने कित भेज रख्या है। वो हॉस्टल में भेज रख्या था ना वो। अच्छा, हाँ, मैं छोड़ के आई थी ना पढ़ने खातर। बहुत अच्छे। नशे में? मैं कित नशे करूं? पागल हो आप, आपने बेरा कोनी, मैं तो नशे आले धोरै बैठती भी कोनी। जो ये तेरा भोला चेहरा है ना, इसके पीछे बहुत घणे राज छुप रहे हैं। और उन राजां का मैं पर्दाफाश करूंगा। पर्दा साफ? और आप एकदम तै क्यूकर आए? क्यां का पर्दा? कौन सा राज? तू मेरा सब्र का इम्तिहान मत लेवै, नहीं बता दी है, बहुत बुरा होगा। क्यों खामखा ओवर एक्टिंग कर रहे हो? मन्ने कच्ची कर ली नशे। झूठ ना बोल रहा है, जान तै मार दूंगा मैं तन्ने। आगी बात ध्यान में? हाँ, मन्ने जान तै मार दोगे। तू होश में हो ना, जब बताऊं ना मैं तन्ने। मन्ने कोई गलत कोनी करया, दुनिया करे है। हेलो। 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 रोहित, जल्दी आ जा। क्या हो गया? मन्ने ना बेरा मैं कितने नशे में थी रात ने, पर जब मैं रात ने आई ना, राज ही आड़े था मन्ने लागे। सुबह उठा तो बैठा पाया धोरे, अर मेरे उसने मारे, मेरे पे मार ना उठी जाती। जल्दी आ जा तू। तेरे मारे? हाँ। 5 मिनट में। जल्दी आ जा। आप क्यों टेंशन ले रहे हो? देख मानू, मैंने गलती करी है, मेरे पे गलती हुई है, पर आगे इसी गलती ना करूं, छोड़ दूंगी काम सारे। कितनी बार कह ली तने बात, और कितनी बार मैं करूँ माफ? थमने तो पहली बार ए बेरा लाग्या होगा। हाँ, मैं पहले लड़या करती थारे गेले, वा बात अलग थी, पर मैं बात तो खुद ए कहूँ ना कि नशे करने छोड़ दूंगी। पक्का? जमा पक्का। चाय पी लो, थमने मन्ने लागे काल तो कुछ भी ना खाया। देख, चेहरा क्यूकर मुरझा रहा है। जिस आदमी का परिवार बिखरता हो, उसने भूख प्यास क्यूकर लाग सके है? जो अपना घर यो बिखरया है ना, यो सब कुछ ठीक हो जावेगा। डुग्गू ने भी अपने धोरे राख लेंगे। अर इब आप भी आड़े रहन लाग जियो, बाहर जान की कित्ते जरूरत कोनी। अर ना मैं थारे तो उल्टी बोलूं, ना थारे गेल लड़ूं, सुख शांति ते रहांगे। अर ये काम भी छोड़ दूंगी। पक्का? जमा पक्का। ठीक है, तो मैं चाय पी के नहा लूँ, हाँ। फिर घूमण चलांगे। पहले ना डुग्गू ने लेके आऊंगी, फिर घूमण चलेंगे। अपना बालक अपने धोरे अच्छा लागे। मम्मी पापा ने फोन कर दिए कि है ना, हमने 10-15 दिन तंग ना करियो, हम बाहर घूमण जावांगे। हाँ, मम्मी पापा ते मिल के फिर चलेंगे बाहर घूमण। पी लो चा। चाय तो अच्छी बना रखी है। हाँ, आपने घणे दिन पी है ना, इस वजह ते। क्या करना है इसका? इसका? इन्नू कह्या करता ना, नैना तू मेरे दिल में बसे। मैं नू चाहूँ, इसके दिल तै आजाद होना चाहूँ। इसके दिल में तै काढूंगा, जद तो तू मेरे दिल में आओगी, वा भी हमेशा खातर। अरे कहवे तो दिल दिल में तै के, तेरी दुनिया में तै काढ दूं इसने। यह बात भी पूछण की है? कर दे काम। मेरे, तेरे अर इस नशा के बीच में कोई भी आओगा, वो इस दुनिया तै जावेगा। चाहे सागी बाप ही क्यों ना हो। फिर आओगा बीच में, हैं? जो बीच में आओगा ना, उसका ही हाल होगा। मेरे नैना के नशा बीच में आओगा तू? तेरी इतनी बड़ी औकात होगी के? इब के इलाज करना है इसका, खत्म हो जाएगा तो। इसका? इसने कमरे में चिण देवे। ना। एक काम करें। घेर का ड्रम में ऊपर तै सीमेंट गेर देवे। किसने बेरा लागे? वो भी चिणाई तो लाग रही है म्हारे। सोचेंगे मसाला घोल रखा है। कर दूं 12 टूक। 12 नहीं, इसके तो 36 कर, 36। और फिर बैठ के दोनों वो गाना सुनेंगे। मुस्कान झूठी है। पाणी दे थोड़ा। एक काम कर, पाणी तो ल्याऊं मैं, अर ज्यादा सिमट लिया, नहीं मन्ने कोई देख लेगा, पिछाण लेगा फिर अड़े। देख भी लेंगे तो के बात होगी, जो हाल इसका है ना, वो हाल उनका होगा। अर मैं सिमट ल्याऊं। ले, इस कांडा का तो कर दिया काम। ये मैं न्यू कहूँ, कई दिन हो गए, घूम के कोनी आया। लंबा टूर पे चालां। मैं तो न्यू कहूँ, एक महीने ती चाल। अरे हाँ, एक काम और करिए, इसका फोन अपना साथ ले जा। हाँ, जो करके के मैसेज मुसेज आवे, फोन आवे, मैं कह दियो कि हमने कोई डिस्टर्ब ना करो, हम जा रहे हैं घूमण। देख बटेऊ को के हो रहा है, बातें ना करता फोन पे, मैसेज करा हूँ उनकी रिप्लाई आ जा है। फोन ना ठाया, कितने फोन कर लिए। ना वा छोरी है, ठावे है कदे तो वा ठावे है, ना वा बात करांदी। जै बर भी मिला, जै बर ये बाजार में जा रहे है, वो सामान लेने जा रहे है, वो बाहर है, के समझ में ना रहा। कदे बटेऊ नाराज तो नहीं हो रहा है, जब हमारी बात ना करता हो? अपने तो के नाराजगी, अपन तो माँ बाप की ढाल मानना है, अपन फिर? अपने बेटे की ढाल मानना। फिर के वजह उसका जो वो फोन नहीं ठा रहा? इसा तो पहली बार होया है, ना तो अपना फोन देखते ना तुरंत फोन करे था वापिस। मेरा भी दो-तीन दिन हो गए, जी सा घबरावे है और आंख फरके है, किमे न किमे बात तो जरूर है। चालां के आपां? चालां तो के, वो घूमण जा रहे, उनका कोई बेरा विचार तो कोनी, आ लिए कि ना आए सै। नैना? नैना, के बात होगी? रो क्यों है? राज कित है? राज तो उनके घर क्यां ने मार दिया माँ, मैं मसां ए बच के आई हूँ। वो क्यूकर मार दिया उनने? पहले बेटा चुप हो जा, तू बता के बात हुई सारी? बैठ, बैठ एक बार। के बात हुई नू? बाबू, तमने तो बेरा है, उसकी भाभी कितनी चिड़ा करती मेरे ते, और वो मेरी मेर ले लिया करते। ये बात सुहान ना हुई उसके। पर इतनी सी बात खातर कोई किसी की जान किस तरह ले सके है? तू बेटा पूरी बात बता मन्ने, और तू डरे मन्ने, हम देंगे रिपोर्ट, म्हारा भी तो बेटा था वो, और सजा करवावांगे उनकी। ठीक है बाबू। चलो तो देर मत करो, चलो। हाँ, चल बेटा। चल बेटा। माँ, मन्ने घणा ए डर लागे। हम तेरे गैल हैं, तन्ने क्यों का डर है बेटा? इब तन्ने कोई डर कोनी, हम तेरी गैल चलांगे। तेरा बाप खड़ा है बेटा, क्यों डर लाग रही है? मैं दिवाऊंगा सारी सजा उन्हें। चलो। आज। अब तू बेटा चिंता मत ना कर, डर क्यों रही है इतनी? इब तन्ने कोई खतरा कोनी, तेरे माँ बाप तेरे गैल रहे। माँ, रिपोर्ट लिखवानी जरूरी है, और कुछ नहीं हो सकता? कोई बात ना बेटा, आपां बस रिपोर्ट लिखा के उल्टे आ जावांगे, बाकी काम पुलिस का है। तू डरे मत, तू बाहर खड़ी हो जाइए, तू भीतर मत ना जाइए, ठीक सै? बेटा, तेरे ते बात दुख हमने है, हमने बेटा मान रखा था वो, जमाई था हमारा वो। अल्लाह तो उसकी आत्मा भटकेगी कि उस बच्चे का के कसूर था, उसका सिर पर तो उन्होंने बाप का साया छीन लिया, तो इसा ने सजा मिलनी चाहिए। और किमे बात हो तो मन्ने इब बता दी बेटा, इब तो मैं संगवा लूंगा सारी बात ने। हाँ बेटा, हैं? कुछ भी बात है ना। और खड़ी हो, बता दे आराम से, अगर और किमे बात हो तो बेटा मेरे सारी साची बता दे, क्यों आपां उठे सारी साची लिखवावांगे। बाबू, माँ, मैं सारी साची बता दूंगी, मन्ने छो में ना आइयो बस। हम तेरे किम्मे कोनी होण देवां, और कुछ कोई तन्ने छो में कोनी आ, कुछ नहीं कहूगा, ठीक सै? तू हमने सच सच्ची बता दे, हम तेरी गैल। तू हमारी इकलौती औलाद है बेटी, हैं? और बेटा तेरे ते कोई किमे कह देगा, उस ते पहले काट दूंगा कहण ते। आखिर में मेरी लड़की है तू, मेरी बेटी है, तेरे कानी कोई आंगली कर देगा, उसका हाथ ना छोड़ दूंगा। तेरी खातर हम, तेरी खातर हम जान ले भी सकां और जान दे भी सकां। बता के बात सै। माँ, मेरे नशे की लत पड़ गई थी और या बात उनने बेरा लाग गई थी। फिर? फिर रोहित ने मिलके और मन्ने मिलके। तो बेटा, यो रोहित कौन है? बाबू, रोहित मेरा कॉलेज फ्रेंड है और उसने मेरे ते नशा करना सिखाया है। जद राज चला जाया करता ना, मैं परेशान रहा करती, तो रोहित मेरा दोस्त था, आ जाया करता, म्हारी अटैचमेंट बढ़ गई। और फिर तुमने दोनों ने मिलकर और उसका कत्ल कर दिया, यह बात सै ना बेटा? हैं? हाँ बाबू। अरे। हम दोनों ने मिलके राज मार दिया। तेरे हाथ नहीं कांपे? या बात कहण तै पहले तेरी जुबान क्यों नहीं चल गई? मन्ने यकीन कोनी होण लाग रहा मेरे काना पे, मेरी जामी हुई छोरी इसे काम कर सके। एक छोरी ने के चाहिया करे, बोल ले ना, के चाहिया करे? उसकी पसंद का वर। तेरे पापा ने तेरी खुशी खातर जात बिरादरी समाज तै ऊपर उठ के तेरा उस छोरे गेले ब्याह करवाया। अर राज ने तेरे खातर के कोनी करया, कित कमी छोड़ी थी? अर उसने माँ बाप छोड़ दिए अपने तेरी खातर, अर तन्ने उसका यो सिला दिया। नैना, तू एक बेटी के नाम पे कलंक है, तन्ने तेरा पापा सिर ठाण जोगा कोन छोड़ा। तू एक माँ के नाम पे कलंक है, तन्ने उस चार आंगल के छोरे तै उसका बाप छीन लिया। तू एक पत्नी और प्रेमिका के नाम पे भी कलंक है, तू लुगाई होण के नाम पे भी कलंक है। तन्ने म्हारे तै म्हारा बेटा छीन लिया नैना, भगवान तन्ने कदे माफ नहीं करेगा। और भगवान नहीं, मैं तन्ने माफ नहीं करूंगी, अपने हाथां से मार दूंगी मैं तन्ने। अरे पापण, नू तो बता दे, अक तन्ने उस लाश का करया के? बाबू, मन्ने गलत के करया है? राज म्हारे नशे के बीच में आवै था, और जो जो भी म्हारे नशे के बीच में आवैगा ना, हम नुए करेंगे। हमने उसके 12 टुकड़े करके। 12 टुकड़े? हाँ, 12 टुकड़े करके ड्रम में गेर के ऊपर तै लीप के, ताकि किसे ने कानो कान भनक तक ना होवे और बास भी ना आवे। और फिर हम गए हैं घूमण, और जो जो म्हारे बीच में आवैगा ना, उसका यो हाल होगा जो हमने करया है। बेटा, इब तन्ने मैं इसा छोड़ूं ए कोनी। अब तू और किसे कान्या भी लखावे। आज मैं मेरे बेटे ने इंसाफ दिवाऊंगा। आज मैं पहला बाप इसा होऊंगा जो खुद की औलाद ने सलाखां के पीछे गिरवाऊंगा। और तन्ने जमा भी शर्म, जमा भी शर्म नहीं आई। अरे तेरे ये हाथ नहीं कांपे? वो छोटे से बालक कान्या तो देख लिया, वो कदे सिर ठा के चल सकेगा? लोग उसके ताने मारेंगे। बाबू। अक यो उस माँ की औलाद सै जिसने अपना धणी काट के ड्रम में घाल दिया। मेरा जी तो ऐसा करे है, तन्ने हाथां तै मार दूं। बाबू, उसने मारता तू, उसने मारता जो तेरी छोरी ने तंग कर रहा था, उसकी वजह तै दुखी होया करती मैं। वो तो भाग जाया करता विदेश। तंग वो करे था और तंग तू कर रही थी उसने। किसने बताया छोरी नशा पता करे? अरे तू ना तो एक अच्छी माँ बन पाई, ना एक अच्छी पत्नी बन पाई, और औरत के नाम पर तू धब्बा है, धब्बा। ये बहुत हो लिया। बाबू। मैं मेरे हाथां तन्ने भीतर पकड़वाऊंगा और वो सजा दिवाऊंगा, जब जिंदगी भर दोनों के दोनों जेल तै बाहर आ जाओ, थारी भीतर ही मृत्यु करवाऊंगा। बाबू, चल। मैं जेल में ना जाऊं। माँ, कह दे ना बाबू ने। आज के बाद हम दोनों ने माँ बाबू नहीं कह देगी। माँ, नू क्यों? जिस टाइम तन्ने राज मारा ने, तू भी म्हारे खातर मर गई। माँ, मैं तो थारी छोरी। बाबू, मैं नशे में। म्हारी छोरी मर गई उस टाइम। बाबू, ना करूं मैं।